अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। फकीर राव वकार अहमद फरीदी, हमारे बहुत ही प्यारे भाई जनाब मोहतरम व मोहतशम राव मोहम्मद फरमान ठाकर, मिस्टर राव के नाम से मशहूर है। अल्लाह पाक ने बड़ी इज्जत अता फरमाई सै आपसे। तो मैं आपकी नज़र एक हजूर गौसे आजम सरकार का वाक़या आपके सामने मैं समाअत फरमाऊँ। इंशाअल्लाह आप दुआओं से भी नवाजेंगे। और आपका हरियाणवी टीवी चैनल है, अल्लाह पाक इसको भी मज़ीद बरकत अता फरमावे। फकीर राव वकार अहमद फरीदी, गाई मोड़, तहसील किरोड़, पक्का लोधरां वाले भी, हम भी हरियाणवी के लिए कोशिश कर रहे हैं। और भाई तो माशाअल्लाह अज़ल से ही कोशिशों में लगे हुए हैं। अल्लाह पाक सारे ने बरकत अता फरमावे। तेरे और मेरे गौसे आजम सरकार एक दिन बैठ के ना मिंबरे रसूल पे, तवज्जो फरमाओगे तो इंशाअल्लाह मजा ना भी मजा आ जाएगा। आप मिंबरे रसूल पे बैठ के वाज फरमा रहे थे। कुछ फासले से एक रोड गुजर रहा था, उस रोड पर से एक किराड़ का गुजर होया। उस वक्त आप ये फरमा रहे थे, इस तरह के जुमले आपके हदीस मुबारक आप फरमा रहे थे कि मेरा नाना, क्योंकि आप सैयदजादा, आप आले नबी, औलाद अली हैं, आपने फरमाया कि मेरा नाना, आय हाय हाय हाय, मेरा नाना अर्शां पे, आसमानां पे, लामकानां पे, अल्लाह की बारगाह में न्यू गया और न्यू वापस आया। जो किराड़ लंघ रहा था ना, किराड़ ने देखा कि यो के बात होगी भाई, मुसलमानां का जो पीर है, या अब्दुल कादिर जिलानी, इसने कदे झूठ नहीं बोल्या और ये फरमा रहे हैं कि कुंडी हिल रही थी। हाय, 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 हाय। कुंडी हिल रही थी, पानी वजू वाला चल रहा था, बिस्तर गरम था। तेरे और मेरे गौसे आजम सरकार अर्शां पर न्यू गए और न्यू वापस आए, चुटकी से गए। आपां नहीं कहता यो काम तो मेरा न्यू चुटकियां कसा है। आप फरमा रहे थे कि यूं गए मेरे नाना अर्शों पर और न्यू वापस आए। किराड़ कहण लगा, भाई कदे इसने इस तरह की बात नहीं करी। अब किराड़ के दिल के अंदर आ गया शक। जब शक आ गया तो वो घर पहुंच गया। घर जाने के बाद उसकी घरआली रसोई में बैठी रोटी पका रही थी। रोटी जो पका रही थी, कहण लगा, मन्ने भूख लाग रही सै, रोटी दे। उसकी घरआली कहण लगी कि रोटी तो एक तवा पर तैयार हो रही सै, दूसरा पेड़ा मन्ने बना राख्या सै, पर एक मसला सै घर में, घर में पानी कोनी, तै जाके पानी भर ल्या नाल साथ आले दरिया से, और मैं न्यू करके तेरी रोटी तैयार कर दूं। याद है ना कि यूं गया और यूं आया। और उस टाइम घर आली से भी कहण लग्या कि मैं दरिया पे न्यू गया और न्यू वापस आया। जिस टाइम दरिया पे पहुंचा, दरिया पे पहुंचण के बाद उसका दिल मांग्या कि दरिया पर तो वैसे ही आया होया हूं, पर मैं नहा ना लेऊं। जैसे उसने कपड़े उतार के, घड़ा पहले रख्या होया था, घड़ा के पास कपड़े रखे और टुब्बी मारी न्यू करके। किस तरह करके? न्यू करके। जिद टुब्बी मारी तो फिर इस पार ना था, वो उस पार था। कहण लगा, हैं, यो मेरे गेले के हो गया? न्यू चुटकी बजा के एक सांस में एक टुब्बी के अंदर मैं इस दरिया की उस मण से लेकर इस मण पै आ गया, यो मेरे गेले के होया? अब वो बड़ा परेशान होया। उत एक धोबी कपड़े पे धोवै था, वह कहण लगा, ले अभी एक लुगाई रुढ़ी हुई आ रही सै। और वो बोलो तो सही, चुप चुप सा बंदा बोर लागे सै, जिदे तो कांध के मांय शोर लागे सै। और एक दफा सुभान अल्लाह कहण की मिले सै 90 नेकी, सारे कह दो थारा चोखा दौर लागे सै। जब धोबी कपड़े धो रहा था, उसने एक कपड़ा फेंका, कहण लगा, ए जनानी, ए औरत, तू दरिया के मौजों पे, लहरां पे लुढ़ती हुई आण लग रही सै, ये कपड़ा पहन के बाहर आ जा। कहण लगा, ओ खैर है, मैं चंगा भला जवान सूं, चंगा भला माणस सूं, तै मन्ने लुगाई बणावै सै। वो कहण लगा, अच्छी भली तो लुगाई सै, तेरे देख कितने बड़े बड़े बाल सै, तेरे खुदाल कुछ उभार हो रहे सै, तो लुगाइयां जिसी लुगाई सै और के सै। जब उसने मुलाहजा करा उस किराड़ ने, तो उस वक्त वो वाकई औरत बना होया था। खैर, वो कपड़ा लपेट के बाहर होया। धोबी ने कहा, भाई आज अल्लाह ने सुन ली मेरी, न्यू करके। क्यूकर करके? न्यू करके। जब धोबी के चला गया, धोबी के लिए निकाह होया। निकाह होण के बाद 11 साल, 11वीं वाली सरकार के हिसाब से 11 साल उस धोबी के निकाह में रहा, नौ बालक होए। कितने होए? नौ बाळक होए। एक दिन फिर उसका दिल करया और आया फिर दरिया पर नहाण के लिए। जब दरिया पर नहाण के लिए आया तो उसका दिल करया कि आज इसमें टुब्बी मार ल्यूं। जिदे टुब्बी मारी, फिर वो उस पार ना था, वो इस पार था। आके देखा है, मेरे कपड़े सही सलामत है, मैं तो 11 साल धोबी के निगाह में रहा, यो मेरे के लिए क्या मामला हो गया? मेरे नौ बाळक, चिन्नू, मिन्नू, निन्नू, निन्नू, ये मेरे बाळकां के नाम थे। खैर, जिस वक्त दोबारा कपड़े पहन के आया घर और घड़ा पाणी का भरा, घर आळी बोली, "आज खैर सै, आज खैर सै, आज तो दरिया पे न्यू गया रे न्यू वापस आया।" कहण लगा, "बावळी, तैं न्यू कहवै न्यू गया अर न्यू आया, मैं 11 साल धोबी के निगाह में रहा।" वो कहण लगी, "कौण धोबी, किसा निगाह, किसे बाळक?" कहण लगा, "तेरे तै नहीं बतांदा, तेरे तै यो बात नहीं बतांदा, मेरे गेले होई के के।" अब रोटी छोड़ी, घर आळी छोड़ी, घर छोड़्या, सारा कुछ छोड़्या। छोड़ण के बाद हजूर गौस पाक आजम सरकार की बारगाह में आ गया। जिस टाइम हजूर की बारगाह में आया तो हजूर उस वक्त भी वाज फरमा रहे थे और सरकार ने फरमाया, "रस्ता दे दो, बीच वाले, इसने रस्ता दे दो, इस किराड़ ने समझ आगी कि मेरा नाना अर्शां पे न्यू गया और न्यू करके वापस आया।" तो प्यारे इस्लामी भाइयों, लजपाल प्रीत न तोड़दे नहीं, जिंदी बांह फड़ लैन उन्हें छोड़दे नहीं। तो भाइयों, कलमा किस तरह है? कलमा पढ़ना है ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। दर आवे है अजान के अंदर और दरूद पाक के अंदर। आप रूटीन के अंदर अक्सर लोग, सारे तो नहीं, रूटीन के अंदर पढ़ लें ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, नहीं, दर नहीं पढ़ना, दुर पढ़ना है। फकीराना आए सदा कर चले, मियाँ खुश रहो दुआ कर चले।